ख्रिस्त में दुलारू आयो आबा भाई और बहन मन, आज मैं रौरे मन के पवित्र बृहस्पति केर धर्म विधिर केर महत्व मन के, चाहे ओकर अर्थ मन के रौरे मन के मैं बताए जात हूँ। उकर पहले मैं बताबो पवित्र हफ्ता के महत्व और विशेष करके तीन पवित्र दिन मन के मोल। पवित्र हफ्ता हमरे कहिला खिजुर एतवार से लेके पास्का एतवार के बीच के समय के ये हमार लगिन पवित्र हफ्ता है के, कारण कि यह बीच में यीशु ख्रिस्त के जीवन में हमार लगिन मुक्तिदायी घटना मन होलक, जे घटना के हमरे विश्वास करीला और यह घटना मन हमार लगिन विश्वास के स्रोत बन गलक। ये 3 दिन मन में शुरू ही के पवित्र बृहस्पति, उकर पाछे पवित्र शुक्रवार और पवित्र शनिचर, चाहे कहा पास्का जगारन। ये 3 दिन मन में कलिसिया में, पवित्र मंडली में विशेष धर्म विधि मन होएला, जे धर्म विधि मन में हमरे विश्वासी हिसाब से भाग ले के हमरे मन पुण्य कमाईला, चाहे हमरे के आत्मिक तौर से शांति और कृपा मिलेला। चलो, मैं आइज पवित्र बृहस्पति के जे धर्म विधि है, वो धर्म विधि के भाग के मैं रौरी मन के भाग भाग करके बुझाबो। पवित्र बृहस्पति के धर्म विधि के हमरे दुई तरीका से देखे परब, चाहे दुई भाग में हमने मन देखे परब। पहला भाग हमार लगिन खुशी और आनंद के अवसर होला, कारण कि हमरे वेदी में फूल सजल देखिला, पुरोहित मन सफ़ेद रंग के लुगा पिंध रहे ना और महिमा गान में घंटी बजेला और हमरे बान खुशी के माहौल के देखिला, कारण कि आज के दिन में प्रभु यीशु ख्रिस्त हमार लगिन परम प्रसाद संस्कार के ठहरा लाए और से लगिन एक बटे आहे खुशी के माहौल। लेकिन दूसरा बाटे हमार लगिन होएला दुख के माहौल भी। पिछली बियारी के पाछे यीशु ख्रिस्त अपन चेला मन के साथ में जे कोनो भी कर लाए, गेत्सेमानी बारी में विनती कर लाए, कलवारी पहाड़ के यात्रा कर लाए, मरण के घटना, ये सब हमार लगिन दुखद घटना ही के। यानी परम प्रसाद यीशु ख्रिस्त के मरण और दुखभोग संगे जोड़ाला है। से लगिन आइज के धर्म विधि में हमने देखा, महिमा गान के पाछे घंटी नहीं बजेला और वो गोटे शोक के चिन्ह ही के और वह शोक के वातावरण भी हमरे मन आइज के धर्म विधि के पाछे देखे परब। तो प्यारे भाई और बहन मन, एखान आइज के धर्म विधि जो आहे, ओके मैं भाग भाग करके बुझाए जात हूँ। पहला भाग के शब्द समारोह चाहे वचन के विधि, दूसरा ही के गोड़ धोवेक, तीसरा ही के यूखरिस्तिया धर्म विधि और चौथा ही के परम प्रसाद के जुलूस और आराधना। पहला भाग में हमरे मन पवित्र बाइबल से प्रभु के वचन सुनीला, जे वचन हमरे के शिक्षा देवेला आइज के ई घटना मन के बारे में। पहला पाठ में हमरे मन सुनीला, निर्गमन ग्रंथ से सुनीला, 12 अध्याय में कैसेन यहूदी मन पहिला बेर पास्का पर्व के मनालाए। उमन मेमना के मांस खलाए और उकर साथ में बेखमीरी रोटी और साथ में कड़ुआ साग के भी अपन भोजन के हिसाब में खलाएं। और ई भोजन में गोटेक चीज के देखब, प्रभु यीशु ख्रीस्त के ईश्वर के मेमना के चिन्हा हिसाब से लेगल जा है। यीशु ख्रीस्त ईश्वर के मेमना हिसाब से यहाँ रखल जा है। दूसरा पाठ में हमरे मान सुनीला संत पौलुस के चिट्ठी से कोरिन्थ मंडली के नाम में जो लिखल जा रहलक, हुआ संत पौलुस कहा ना कैसे यीशु ख्रीस्त रोटी और दाखरस लई के इस संस्कार के ठहरा लाए। और ई गोटे बहुत पुरना लिखल बात ही के जे हमार लगिन आज साक्षी के रूप में रहेला। आज के सुसमाचार हमरे संत जोहन के पुस्तक से सुनीला और संत जोहन अपन सुसमाचार में भाईचारे के भावना लेके एक दूसरा के कैसे हमरे के व्यवहार करे के चाहिए, उकर बारे शिक्षा दे हैं और नमूना ले हैं यीशु ख्रीस्त के चेला मन के गोड़ धोवे के नमूना। हमरे बान ई बात के संत जोहन के सुसमाचार में सुनीला, पढ़ीला और इकर बारे हमरे जैन भी। तो ई सुसमाचार के बात हमार लगिन एक नमूना बन के रहलक कि एक मालिक, एक गुरु अपन चेला मन के गोड़ के धोवेला। तो यह लेखे आइज वचन विधि में हमरे मन देखब अलग अलग ढंग से आइज के ई विधि के बारे में शिक्षा दियाल जा है। दूसरा भाग है के गोड़ धोवेक। साधारणतः गोड़ धोवेक गोतिया मान के हमरे गोड़ धोविला, लेकिन आइज के विधि में यीशु ख्रीस्त के गोड़ धोवेक गोटेक सेवा और प्रेम के चिन्ह है के हमरे गौर करब। मोर पाछे बाटे जे तस्वीर है, ई तस्वीर में लेंगा बाटे यीशु ख्रीस्त चेला मान के गोड़ के धोवात है, यानी वो अपन प्रेम और सेवा के काम के चेला मन संगे शुरू कर लाए। और दहिना बाटे देखे परब मेरी मगदलिना, एक पापिन स्त्री, अपन मालिक, अपन गुरु के गोड़ के धोवात हैं। तो ये हमार लगिन भी नमूना है के हमरे भी वह लेखे पछतावा करते हुए यीशु ख्रीस्त के नवाब और यीशु ख्रीस्त के शिक्षा के मानब और यीशु ख्रीस्त के शिक्षा अनुसार चलब। तो ये सुंदर तस्वीर हमार लगिन भी शिक्षा देवेला। तीसरा भाग है कि हमार लगिन आइज केर मीसा बलिदान चाहे यूखरिस्तिया समारोह। और ये बलिदान में हमरे मान आइज केर विधि अनुसार दया और नम्रता के भाव से हमरे मान पिता ईश्वर ठिन विनती करीला, विशेष करके जे मान असहाय हैं, गरीब हैं, तकलीफ में हैं, बीमार में हैं। और आइज केर मीसा के समय में जे दान दियाल जाएला रुपया आकार में चाहे दूसरा कोनो आकार में, उ सब दान मान के हमरे मान जिमा दे के हमरे कुछ अंश के कलीसिया उके गरीब मान लगिन चाहे जे मन की जरूरत है उमान लगिन खर्चा करल जाएला। आइज के धर्म विधि में ये सब होएला। आइज केर मीसा बलिदान में हमरे मान परम प्रसाद संस्कार के ठहराक के बारे में ढेर बात मान के सुन ली, लेकिन आज भी बिहान बेला में धर्माध्यक्ष के साथ में, बिशप स्वामी के साथ में पुरोहित मान मीसा बलिदान में भाग ले जाए ना और ये मीसा के क्रिस्मा तेल के मीसा कहल जाएला। और एहे मिसा में पुरोहित मान भी सब ठिन आज्ञाकारिता केर और शुद्धता केर जीवन जियक लगिन करार करायना। से लगिन आइज ई दिन के भी पुरोहित मान के दिन हिसाब से गिनती कराल जाएला। और हमरे मन आइज के दिन में बुलाहट लगिन, हमार गडेरिया मन लगिन, बिशप स्वामी मन लगिन, संत पापा लगिन और कलिसिया के धर्म गुरु मन लगिन हमरे विनती करेला। तो आइज के सुंदर मौका दिन में हमरे पुरोहित मान के भी शुभकामना चाहे हमरे मन बधाई देवे परब और मन लगिन विनती करब। धर्म विधि के अनुसार चौथा भाग के परम प्रसाद के जुलूस और आराधना। आइज बहुत समारोह के साथ में परम प्रसाद संस्कार के जुलूस होएला और ये जुलूस में हमरे मन गीत गावेला, विनती करेला और यीशु ख्रिस्त के परम प्रसाद में महानता के गुण के हमरे प्रकट करेला और हमरे कहिला, परम प्रसाद प्रभु यीशु का दिया हुआ वरदान है। और ये गीत मन के माध्यम से हमरे प्रभु यीशु ख्रिस्त के जे वरदान होलक हमार लगिन, उके हमरे प्रकट करीला और साथ में हमरे जोड़ देली, जैसे धर्म विधि में देखली कि पुरोहित मान यह संस्कार के अनुष्ठान करायना। से लगिन आइज के दुयो पुरोहित मान के दिवस और प्रसाद दिवस दियो जोड़ाल जाएला और हमरे आखिरी में परम प्रसाद के आराधना करीला। गिरजा घर में दाल दाल होए के हमरे मन आविला और परम प्रसाद संस्कार के आराधना करीला, कारण कि ई संस्कार हमार लगिन सब दिन लगिन गोटे प्रेम के संस्कार बन गलक और हमरे वह प्रेम में जियक लगिन कृपा मांगिला, आशीष मांगिला। और साधारणतः परंपरा अनुसार माझा रात तकले ई आराधना ठू होएला और हमार लगिन ई एक अच्छा मौका ही के पछतावा करते हुए हमरे परम प्रसाद के संस्कार के बुझेक लगिन और यीशु ख्रिस्त के शिक्षा के अपन जीवन में अपनाए लगिन। तो प्यारे भाई और बहन मन, आज के धर्म विधि के अलग अलग भाग के व्याख्या और महत्व बुझल पछे चलो हमरे मन विनती में लगन रहब। प्रभु ईश्वर थिन विनती करब कि प्रभु ईश्वर हमरे सब विश्वासी मन के सब परिवार में आइज के शिक्षा अनुसार हमार जीवन में प्रेम के जीवन अपनाए, क्षमा के जीवन के अपनाए लगिन हमरे के आशीष और कृपा देवाएं। आमीन।